पीपीअ जे बानी क़ाइद शहीद ज़ुल्फकार अली भुटो जीअ जो ॿाएतालीह जेका वरसी आहे उहा कोरोना सबबि निहायती सादगीअ सां मल्हाई पई वञे हुन हवाले सां भुटो हाउस नोंदेड़ो में पाकिस्तान पीपल्स पार्टीअ पारां नंढी हिकड़ी तकरीब रखी वई आहे जंहिं में शाम चार वॻे क़ुर ख़ुञानी थींदी थी। जंहिं में लाड़काणे ज़िले जा टे सौ कारकुन ऐं जियाला शरीक थींदा थी पीपल्स पार्टीअ जो चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी तोड़े चूंडियल एम पी एम एन ए उन तक़रीब में जेका शिरकत कंदासीं मुमकिन आहे त बिलावल भुटो ज़रदारी हुन तकरीब में मुख़्तसिर ख़िताबु पिणु करे ऐं ज़ुल्फकार अली भुटो जे ख़िदमतुनि खे भेटा पेश करे जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुटो पारां अलमुर्तुदा लाड़काणे में क़ुर ख़ुनानी रिथियल आहे शहीद ज़ुल्फकार अली भुटो जे वरसीअ जे हवाले सां जेतोणीक के पाबंदी आहे उन बावजूदि कराचीअ खां जियाला हिते मौजूदु आहिनि तोड़े लाड़काणे जो ज़िली अॻुवाण हिते मौजूदु आहे उनखां पुछा कंदसीं त अॼु शहीद ज़ुल्फकार अली का जी जेका वरसी आहे उन हवाले सां कहिड़ा प्रोग्राम रथियल आहिनि शहीद ज़ुल्का अली भुटो साहबु दुनिया जी अज़ीम शख़्सियत हुई ऐं हुन जी जिदोजहद हमेशह पाकिस्तान जे लाइ पूरी दुनिया जे लाइ उहा महसूसु कई वञे पई ऐं हू ज़िंदह आहे अॼु बि असांजे दिलनि में अॼु ॿाएतालीह वर्षी कोरोना जे सबब में दुनिया में जेका कोरोना जी लपेट वरी जेका टियों मरहलो तेज़ी सां अची रहियो आहे माण्हुनि खे मज़ीद इन बीमारी खे मुबतला थियण खां बचाइण ख़ातिर ई पाकिस्तान पीपल्स पाटी जे चेयरमैन बिलाल भटो ज़रदारी ज़रदारी साहिबु इहो फ़ैसिलो कयो हिफ़ाज़त ख़ातिर ये जो वर्सी जो जो वो अज़ीमशान जलसो थोड़ा हु कर सी इस मुल्क में जो है एडमी ताकत हो उस ुल्फ्फार अली भुट्टो ने दिया डॉक्टर कदीर को जिस तरीके से लगाया इस पाकिस्तान को अमरीका को दिखाया हमारे मुल्क में एक एडमी ताकत जो बनाया और जुल्फार अली भुट्टो ए वर्ल्ड बैंक पाकिस्तान लेके आ जाए सदर में जाओ उस बिल्डिंग सील बने ये सुल्फकारी भुट्टो अगर अमेरिका ने सोचा वर्ल्ड बैंक पाकिस्तान अगर आ गया तो हमारी ताकत ख़त्म हो जाएगी भुट्टो साहब का बहुत बड़े कारनामे बहुत बड़े कारनामे भुट्टो साहब के हैं और ये इन शाह अगर हाज वो नहीं है तो ये होते ही रहेंगे अगर उस फलसफे को हम लेकर चलेंगे इन शाह एक दिन वो दिन ज़रूर आएगा कि भुट्टो साहब को हम जो है ना करा जादत पेश कर रहे हैं पब्लिक आता है पुरल पाकिस्तान से पब्लिक आता है भुट्टो साहब को सलाम करने के लिए बस ये करोना के वजह से हमारे लोग आज बहुत भुट्टो साहब को कमी महसूस कर रहे हैं हम लोग आज यालन गाली। जो गालू जो उन चाहिए तो शहीद जुल्फ़ार अली भुट्टो बहताली वर्या गुजरी वह जिस्मानी तौर तो पर मौजूद ना पर नजरियो जो है अज भी मौजूदु आहे जंहिं करे लखनि जे में जियाला अॼु बि खेसि यादि करे सुडका आऊं भरनि था शहीद ज़ुल्फकार अली भुटो आम माण्हूअ के सघ ॾिनी बंगलनि खां ॿाहिरि वठी सियासत खे रोडनि ते आंदो जिते माण्हू अॼु बि खेसि यादि करे शहीद ज़ुल्फकार अली भुटो खे खिराजे तहसीन पेश था जी